नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई अमरेश अहिरान। खेसारी टुनटुन न्यूज़ में आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा। आप सबके पता हो कि हमारे चैनल तूफान न्यूज़ भोजपुरी रहे और तूफान न्यूज़ भोजपुरी से चैनल के नाम चेंज करके खेसारी टुनटुन न्यूज़ बना दिले बानी। आजकल खेसारी लाल यादव और टुनटुन यादव के न्यूज़ बनावत तनी हम, तो खेसारी टुनटुन न्यूज़ के नाम रहे के चाहिए। ऐसे KTN न्यूज़ भोजपुरी बाटे। तो आप सब चैनल के बहुत बहुत स्वागत बाटे। जे हमारे चैनल से जुड़ल बाटे। अब बता देवल चाहत हन कि एगो संतोष रेणु नाम के व्यक्ति बाटे, तो एगो भोजपुरी धमाका न्यूज़ वाला बाटे। उ कहता कि हम एकरा चिंता ही नहीं। तो बहुत जल्द भैया संतोष रेणु के जेल में गइला हन, बहुत जल्द निकले वाला बाड़े। एकदम शेर लेखा दहाड़त गइला हन, अहिरान के पावर देखावत। ठीक नु? तो चैनल के सब्सक्राइब कर दीजा और जुड़ जीजा एक न्यूज़ पावे खातिर भोजपुरी के टॉप न्यूज़। एगो बाटे छोटू चिंगारी व्यास, बबुआन के स्टार का दुनी कहेला अपने आप के बबुआन स्टार। कहीं सार के गानवे नहीं बाजत, बबुआन स्टार वाह। तो अब संतोष रेणु बाहर निकल बड़े, विरोधियों के गांड फाट के 4 गो हो गई देखते देखते। अब बताओ, अब हम का कहीं? विरोधियों के 4 गो गांड फाट के हो गई तो हम का करी भाई? तो अब खेसारी लाल यादव लाइव के कहल रंग से खेसारी लाल के संतोष रेणु गाड़ी ले बड़े। उ चलो पहले पहले के बात रहे, हो गई खत्म। अब विवाद से हटा लोग। अब देखो बतावल चाहतनी एगो भोजपुरी धमाका न्यूज़ वाला बाटे। उ सरवा जानत का कहता पवन सिंह के हम न्यूज़ बनावे वाला। उ सरवा के व्यूओ न जाला, ढेर न जाला, 43-44 व्यू जाला। उहो फूक फाक के शेयर क के 43-44 गो कहता के संतोष रेणु तो गाड़ी ले रहे 2 साल से एकर फोटो हुए देखो तनी। बाप रे गांड फाट के हवा हो गल बहुत छीन रंग के। अब हम का बताई भाई? नइखे कुछ भइल। संतोष रेणु बहुत जल्द निकले वाला बाड़े जेल से। तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा। खेसारी टुनटुन न्यूज़ में और सब्सक्राइब करते हैं, वीडियो को लाइक कमेंट शेयर, यूट्यूब चैनल के हैंग करेंगे। लव यू। जय हो ईरान परिवार।